तो आज मैं थाने एक कहानी हुणाऊं कि ये काती रे महीने में अब धर्मीराज री बात हुणिया करे, तो मैं आपने धर्मीराज री आज मैं थाने बात हुणाऊं। तो आप धर्मीराज री बात आप जरूर हुणजो। तो कई है कि एक गांव रे मायने एक डोकरी होती, एक डोकरी होती, उण डोकरी रे एक ही बेटो और एक ही बहू होता। तो वा डोकरी कई है कि भाई आई साल काती नावती, काती नावती ने धर्मीराज री बात कहवती। वा भाई धर्मीराज री बात के हुणती हुणती कई है कि खासी टेम होगी। एक दिन कह्यो, वा कई है किसान होता, वे किसान रो काम करता, खेती बाड़ी रो काम करता, तो चौमासे रो टेम है, काती रे महीने थने ठा ई है, काती रो भाई काम है। तो वा कई करियो, जावे आपरे खेत में रुखाली करने, खेत में रुखाली करने जावे ने आपरे बाजरी रा लाटा आटा लिराया, ने हमें लाटो पड़ियो पगों में, अन धर्मीराज रो भाई उजोणो देवणो। तो वा डोकरी आपरे बहू ने कह्यो के बेटा के आज के हूँ जाऊँ गांव में सामान लावने, अन मारे धर्मीराज रो उजोणो देवणो है, जको थू के जा के निगे राख के खेत में के, अन आपां री चिड़ियों ने के ढुकण मत दीजे के निगे राखजे पक्की के कोई के आपां रे के बोल है जको धान रो कोई छेड़ दे ला के। तो के ठीक है माजी के थे जाओ परा न के मैं थारे के बोल निगे राख देऊं के। तो वा आपरे डोकरी गी सामान लावने, धर्मीराज रे उजोणे रो सामान हुए जको भाई आपरे लावने गी। कोई धर्मीराज रे भाई साबड़ियो है, होळे हिणगार है, बेस है, धर्मीराज चांदी रा धर्मीराज करा, होने रो सुटियो, कई के चांदी रो सुटियो, अन हाकियो चांदी रो, धर्मीराज चांदी रा, ए हेंग आपरे लावण गी सोंद अन हुरज। वा लावण गी न के भाई वा बहू तो आपरे उठे रुखाली राखण गी परी, रुखाली राखण गी परी। ने हमें उठे जको आपरे बहू आपरे उठे हुती जान आडी होगी के भाई हमें कई होगी जको आडी हूँ के। तो एक कबूड़ो आवे फिरतो फिरतो, वो कबूड़ो है जको जान उण बाजरी ढोंग रे माथे ढूक गयो। बोल रे माथे ढूको न के भाई, भाई हुती हुती विचार करियो के भाई दूजो तो कोई आयो कोनी, एक बावड़ो कबूड़ो है जको के ओ हमें बावड़ो कितो खाई के, खान कितो खाई आज को के, इण कबूड़े रे कितो सही जके ओ तो आपरे के पेट भरन खावण के आज को के, अन वा आपरे नेसो करन हूगी, हुती न उने तो आगी नींद, नींद आई उने न के भाई वो तो कबूड़ो तो हेंग सुग लिया, हेंग सुग लिया न के भाई वा एकदम आँख खुली न जोयो भाई उण ढिगले हामी जोयो न के ढिगलो तो है ही नी, कबूड़ो तो हेंग सुग गयो, हेंग सुग गयो न के हमें वा होश में पड़ गई, होश में पड़ी जा हमें बैठी बैठी होच करे के हे भगवान महाराज, मारी हाऊ मने रुखाली राखने मेली के बेटा पक्की निगे राखजे, अन हूँ जको के हूगी, हूती जण मने तो नींद आयगी, मैं तो देखियो बावड़ो नो एक कबूड़ो है, कितो खाई, लब्बी रे दोणा खाई, अन ओ कबूड़ो तो मारो हेंग ढिगलो पूरो खाली कर दियो के। हमें मारी हाऊ के मने घर ग्योड़ी ने के मारी हाऊ गाळे काढ़ी, अन घर में ही बंडे कोनी, मैं हमें कई करूं। तो वा रोवे अन रोजन करे, बैठी होच करे। जिते ने जको धर्मीराज है, जको एक महाराज रो साधु रो बेस करन आया, साधु रो बेस करन आया न आन कह्यो के कहूं बाई के थू के इती क्यों के टेंशन में कीकर बैठी, होच कीकर करे के यार मोली मोली बैठी के। तो के बापजी के मारे के हाऊजी रे आज के है के धर्मीराज रो उजोणो। अन मारे हाऊजी कह्यो बेटा मैं उजोणो करूं, सामान दूजो लेन आऊं के तू के आज की के जा परी के खेत में रुखाली राखने, अन धान री के निगे राखजे। तो मारे तो आ बाजरी एको फिरतो फिरतो कबूड़ो आयो, मैं जोणियो बावड़ो लप मुट्ठी दोणा खाई, उणूं कई हुए के। जको मैं तो नेसो करन हूगी, मने तो बापजी आगी नींद, अन ओ कबूड़ो जको मो ढिगलो पूरो ही खाली कर दियो के। हमें मैं कई करूं के? तो के यो कर के ढिगलो है जको सो खायो तो सो खायो, हाँ, थू के राजी मनऊं के बोली बोली बे जा के नेसो कर ले जीव में बेटा, हेंग हो जी के घणी होई हारे के। तो के थू यो कर, हमें थू इती इती हुती, इती इती पाछी हू के, पाछी हुई के जण थने ठा पड़ी के। तो वा आपरे पाछी हुती न के वा हुती दिन पाछी नींद आयगी, पाछी नींद आई न के भाई नींद ले जागी न के वो ढिगलो तो वो इतो रो इतो। हेंग ढिगलो तो जेको इतो रो इतो होतो, अने ढिगले रे मायने जोवे ने हीरा ने पन्ना ने मोती ने माणक ने मोय समासम करे। तो भाई वा तो आपरे देखन के हे भाई के मने के आज के भगवान महाराज तूठा के मने जको के मारे तो के आज हेंग के हीरा न पन्ना कर दिया के। तो वा आपरे दौड़ी दौड़ी घर गई, घर गई के बेटा रुखाली राखी? के हाँ माँ रुखाली राखी, के हाँ माँ रुखाली के राखी के। तो के माँ, के हूँ थाने एक बात केवूं, के म्हारे तो के खेत में बैठी बैठी ने मने तो आगी नींद, नींद आई ने कबूड़ो आयो, मैं जोणियो के ओ तो के बेटा के निगे राखी? के हो निगे राखी के। तो के वाह के, तो के हमें थू घरे की कर, हूँ जाऊं खेत के। तो वा खेत गी डोकरी, डोकरी खेत गी ने के धके तो वी तो हेंगे हीरा ने पन्ना ने की समके। तो वा डोकरी देखियो के भाई मैं तो अठे के है बाजरी रो ढिगलो छोड़न गी, ओ के ढिगलो के हीरा पन्ना होयड़ा के, मने तो के बींदणी बात ही करी कोनी के। तो डोकरी घरे आन के, हे बींदणी, थे मने कही कोनी। तो के माजी के मने तो के मैं तो ध्यान राखी कोनी के बठे के वो तो ढिगलो तो के, तो के मने तो के धर्मीराज तूठा के। के धर्मीराज तूठा ही? के हावली जे धर्मीराज तूठा। तो वा के धर्मीराज तो, लुगाई के बींदणी के मने तूठा के। के थने कीकर तूठा? के नहीं नहीं, धर्मीराज मने तूठा। तो वे आपस में लड़े, बहू के मने तूठा न हाऊ के मने तूठा। हमें जको जेड़े धर्मीराज है जको पासो साधु रो भेष करन पासा आया। के कऊं होयो, के भाई लड़ो क्यों के थे? तो के म्हारे खेत रे में इत्ती के बाजरी ढिगलो होतो जको हीरा न पन्ना होगा। माजी के मने तूठा न हूँ केवूं मने तूठा। के भाई तूठा जके ने तूठा, हूँ थाने के एक उपाय बताऊं। जब वो उपाय करो जब थाने के आपी ठा पड़ जाई भाई किन तूठा न किन नी तूठा। तो के भाई ठीक है के। तो भाई थोड़ा थोड़ा गहूं दिया किलो किलो, के ए भाई 1 किलो किलो गहूं ली लो, थारे हिरोती मेल दो दोनों ही, अन हू जाओ। सुबह उठोला, हीरा मोती निकली जके ने तूठा, कोयला निकली जके ने को तूठा के। तो के वा ठीक है। तो वे आपरे काई करियो, किलो किलो गहूं ले परा थोड़ा थोड़ा पोटला बोंध परा हिरोती मेल दिया, हिरोती मेल दिया न हमें हवार के कणे दिन उगे न कणो हंभाळो के। तो दिन उगे न देख्या न के बहू रे तो भाई हिरोती बे गहूं होता जक हेंग हीरा पन्ना बण गया, अन हाऊ रे होता जक बे कोयला बण गया। हमें बा कोयला बणिया न के हाऊ कह्यो के ले ले बहू, के थू तो के बेगी उठी म्हारूं, के रात रो थे मात के मोसो फोर दियो के, अन क्यों तो मोसो फोर दियो, अन क्यों के ओ गंवा रो पोटलो है जको थू के फोर दियो के, थालडो मन दे दियो, मोलडो थू ले लियो के। के नी माजी, मैं तो उठी कोनी, हुती जणा हुती जक मैं तो उठी कोनी के, आ काई बात। तो वा वही लड़ती न के लड़ती लड़ती देखी न के वा धर्मीराज पाछा आया। धर्मीराज पाछा आया न के भाई थे अजे क्यों लड़ो के? तो के बापजी काई करो के, हाऊजी के मैं के उजवणो करियो जको के धर्मीराज मने तूठा, अन मैं केवूं मने तूठा के, हाऊजी के माने ही कोनी के। तो के थे यूं मती करो के, यूं लड़ो ही मती के, थे यूं करो के मुट्ठी मुट्ठी गहूं ले लो, अन थारे चारों ही पगों रे नीचे घाल दो दोई जणी के, आप दोई री मोसा रे नीचे, तो उन मोसा रे नीचे के हीरा पन्ना निकली पगों रे नीचे, बुने तूठा के, जण थाने ठा पड़ी के। आई तो के हिरोती में काटा भाई, कोई का रात रो भाई एक दूजी काट दो। तो यो करो के थे के मोसा रे नीचे के मुट्ठी मुट्ठी गहूं है जको के घाल दो री के मोसा रे नीचे घाल दो के, अन पछे के हू जाओ के। जब हवारा दिन उगे के थाने ठा पड़ी के किने तूठा किने नी तूठा के। तो वा वही आपरे सोमरा काई करे, हुती जको हाऊजी आपरे मोसे पगों रे नीचे मुट्ठी मुट्ठी गहूं घाल दिया, अन बींदणी आपरे गहूं घाल दिया मुट्ठी मुट्ठी, अन मामा आपरे दोई होगी। हुती तो मने नींद किने आवे, हुती के दिन किने उगे न कणा जो के हीरा पन्ना किने है न कोयला किने है, जको वो तो आपरे हुई नी, घड़ी हुए न घड़ी बैठी हुए न घड़ी हुए न घड़ी बैठी हुए न, वा यूं करते करते दिन उग्यो, दिन उग्यो न वा उठती आपो आपरा मोसा आगे लेन पगों रे नीचे देखे, तो बींदणी आपरो पगो आगो लियो न के उने भाई पगों रे नीचे हीरा न पन्ना निकलिया। अन हाऊजी है जको बो पगो नीचे आगो लियो मोचो न के भाई नीचे भाई कोयला लिया। जण बस हाऊजी कहियो के बेटा मैं भली के उजवणो करियो धर्मीराज रो, पण धर्मीराज तो के थने तूठा के। तो के बेटा के हाँ माजी धर्मीराज, मैं थने केवूं माजी के इत्ता दिन हूँ थने केवूं भाई धर्मीराज मने तूठा, जक थे मानो कोनी म्हारी के, धर्मीराज तो के मने तूठा के। वाह भाई यो करन कह्यो के बेटा के थने के कीकर तूठा? के माजी थने हाची हाची बात बताऊं के। तो के थे मने खेत में रुखाळी राखण वास्ते मेली, तो वो धान रो ढिगलो होतो, जो ढिगले खन मैं तो बैठी मने नींद आ गई। अन एक कबूड़ो आयो फिरतो फिरतो, जको बोळ में ढूक गयो, बोळ में ढूको जण मैं देखियो, थोड़ी नींद खुली, मैं देखियो, ओ हम कबूड़ो खान कितो खाई के आज कोई नहीं खावणो के लब भी रखा जरा इने के पेट भरी जाए। तो कबूड़ो तो के ढिगलो पूरो ही खा गयो। ढिगलो पूरो खायो जण पछे के मैं तो भाई होश में पड़ गई। मैं के म्हारा हाऊजी घर में ही बड़ण दे कोनी मने। यूं करन के धर्मीराज के साधु रो भेष करन आया, आया जण के मने तूठा के, तूठा जण के म्हारे ओ ढिगलो हो न भाई हीरो पन्ना रो हो गयो। इणो जणो के मैं थाने केवूं के तूठा के, थे को मैं उजवणो करियो, मने तूठा के। जण के आज हमें हाऊजी के इण बात रो निशान निकल गयो, हमें थाने ही ठा पड़ गयो। तो भाई वो हाऊ कह्यो के बहू मने माफ कर, मैं तने जिती भला बुरो कह्यो तो मने माफ कर दे। अने ए धर्मीराज थने ही तूठा, अने म्हारे बहू ने के भाई तूठा जेड़ा भाई शकल ने ही तूठजो, अने रूठा जेड़ा किनी मती रूठजो। तो आ सा म्हारा धर्मीराज री कातिर महीने धर्मीराज री बात है, आप सुणो तो जरूर म्हारी चैनल ने लाइक करजो, सब्सक्राइब करजो, अने घंटी वालो बटन आप जरूर दबाईजो। अने धन्यवाद।